राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज आप खातर मैं एक बहुत सुंदर सी सच्ची बात लेके आई हूँ, सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिला। तो सुनो भाई, बात के थी। एक बाप के भाई दो बेटे और एक बेटी। एक बेटा बड्डा, बेटी बिचली, एक छोटा बेटा। तो शादी के लायक हो गए दो बालक, तो पढ़ा लिखा के ना भाई रिश्ता ढूंढ दिया उन खातर, भाई का और बाण का भाई इकट्ठा ही कर दिया एक बार ब्याह। छोटा भाई था जो, वो पढ़्या करदा, छोटा ही था। तो आगे परिवार में भी दो छोरे छोरे उनके भाई, एक वो जिसके बाद छोरी ब्याही गई, एक उसका भी छोटा देवर, वो भी पढ़ा था। तो दोनों परिवारां का आपस में भाई बहुत मेल जोड़ हो गया और बहुत भाई बढ़िया ढाल रहण लाग गए। उसने भी भाई अपने बालकां तै बढ़िया सिखा राख्या था और उनने भी भाई अगल्यां ने भी बढ़िया भाई पढ़ाई लिखाई तै और अच्छे संस्कार दे राखे थे अपने बच्चां तै। तो उनके भाई दोनों परिवारां के जमा बढ़िया ढाल मन मिल गए। तो फिर हो गए 4-5 साल ब्याह नै, तो उस छोरी का भाई वो छोटा देवर रह रहा था, वो भी ब्याहण जोगा हो गया। तो रिश्ता आले आण लाग गए, अक भाई लेणा है रिश्ता तो। तो भाई रिश्ता ओ आवेगा, उस्से गैल्ला होवेगा जो पल्ला पकड़ रहा हो। तो कई रिश्ता आले आए भाई, कोनी सूत सा बैठा, कुआं छोरी जोड़ की नहीं मिले, कुआं परिवार नहीं मिले भाई, कुआं गाम दूर, कुआं कुछ, कुआं कुछ। तो एक दिन फेर भाई उनका एक रिश्तेदार आ गया, एक रिश्ता लेके ना। एक रिश्तेदार रिश्ता ले ले छोरा का, बहुत बढ़िया है, बोल्या रिश्ता लेके आया हूँ आप खातर। अक ठीक सै, ले लेंगे, बालकां के संजोग होंगे, बालकां के जोड़ मिलेंगे तो ले लेंगे। तो अपना गैल ले रहा भाई छोरी का बाबू ने। तो छोरी आला जो रिश्ता करण आ रहा था, वो बोल्या, अक चौधरी साहब, मेरे तो एक बेटी बेटी है, बेटा कोनी। अर बता दी उसने भाई, उनका के था, उनका तीन चार पीढ़ियां तै एक एक चाल रहा था। उस छोरी का पड़दादा भी एक था, दादा भी एक था, बाबू भी एक था। तो फिर आगे आके ना भगवान के ऐसे करणे होए है कि बाबू का भाई एक भी नहीं होया, वा एक छोरी हुई थी। तो उसकी माँ का कुछ भाई इसी गड़बड़ होगी है कि फिर बाद में उसका भाई बालक ए कोनी होए। तो रहगी छोरी छोरी। आस पड़ोस आल्यां ने भाई, रिश्तेदारां ने कह्या भी भाई दूसरा ब्याह करा ले, इतनी जमीन जायदाद, क्यों दो तीन पीढ़ियां तै एक एक चालदा आण लाग रहा था, अच्छे किल्ले थे उनके। तो कोनी मान्या वो, अक ना, जब मेरा एक बेटी ए में सीर है नी, तो कोनी कराऊँ मैं, अर कोनी बिरान माटी करूँ, छोरी की माँ की बिरान माटी हो जाएगी, के बेरा किसी आवेगी, उसका छोरे होगे, तो इसका जीणा दूभर हो जाएगा। अर मेरा भी जीणा दूभर हो जाएगा, दो दो लुगाइयां गैल। तो नाट गया, अक ना मन्नै कोनी भाई, भगवान ने देणा हुंदा तो म्हारै दे देंदा। तो उसने भाई ओड़ै सारी बात बता दी, जेड़ा रिश्ता करण जा रहा था। तो फिर उनका परिवार बतलाया, अक भाई, माणस तो ठीक लागै है, सुथरा दिखै है, लंबा तकड़ा है, अर छोरी भी ठीक पावेगी। क्यों भाई, कहा करै हैं, चाहे माँ पे चाहे बाबू पे मिलै है बालक। तो उन्नै बाबू तै हिसाब ला लिया, ठीक लागै रिश्ता। फिर बोल्या, छोरी का भाई कोनी भाई। तो परिवार आले कहण लाग गए, अक बाबू, जिनका भाई ना है, वे के कवारी रहवेंगी? अक भाई, या तो ठीक बात सै, लेकिन तीज त्योहार पे भाई वा भूंडा मुंह करेगी और सारे चाहिए भाई। भाई तो माँ बाप कद लगावेंगे, कद लगो करेंगे, तो भाई म्हारे पे भी कोनी देखी जावे। और तो किमे नहीं, ना हमने किमे लोभ, ना उसकी हमने धरती का लोभ, ना उसकी हमने क्याहें का लोभ। बस न्यू ए आवे कि भाई म्हारा भी लहू जलेगा उसने देख देख के ना। तो फिर वह कहण लागे, भाई आप ना लोगे तो या तो ब्याहणी है इसने, कोई तो लेवेगा। तो पहले थोड़ी सी मान्या करते भाई कहण, इब तो कोनी मानते। तो कहण न्यू ए मान्या करदे, उन्हें भाई कोई लोभ नहीं था छोरी का, जो भाई जायदाद का, जमीन का, बस वे न्यू सोच्या करदे है कि म्हारी भाई जो बहू आवे, उसका भाई भी हो, सारी चीज़ हो, तो भाइयां के तो भाई न्यारे वो हुए हैं, आणा जाणा मिलणा, कोथली सीधे पाटड़े पर चाहिए। तो सारी जिंदगी का भाई फिर ससुराल्यां ने भी दुख तकलीफ झेलणी पड़े हैं, उसने देख देख के ना भाई फिर उनका भी लहू जले। तो न्यू सोच के ना भाई हिचक्या करते, लेकिन भाई चाहे किसे का भाई हो चाहे ना, बेटी किसे की घरां नहीं रही, सबकी ब्याही गई। वो तो सबकी भाई अपनी अपनी सोच सै। तो उननै भाई हाँ भर ली, "ठीक सै चौधरी साहब, देख आवांगे हम छोरी नै।" तो चले गए। तो एक हफ्ता का टेम दे दिया उनतै। वो कहण लाग्या भाई अपणे बेटे बहुआं तै, जुणसा बेटा ब्याह राख्या था, अक बेटा, बहू नै ले जा अर तू चल्या जा। बोल्या, "ताम ए देख आओ, आजकल के बाळक भाई तो घणा बेरा पाटै है, उननै घणा बेरा होवै है। हम अनपढ़ आदमी भाई, ना हमनै उसकी पढ़ाई लिखाई के बारे में बेरा, अर ताम सारी बात पूछ लोगे उड़ै, अर या बहू सारी बात पूछ लेगी भाई, इसा ए तेरी माँ नै बेरा है, तो ताम ए चले जाओ।" तो उसनै अपणे बेटे बहू त्यार कर दिए, तो चले गए वहाँ। जाके देख्या भाई, सारा प्रोग्राम बढ़िया था, कोई कमी नहीं थी घर में तो किसे चीज की भी, जमा राजा बरगे ठाठ थे। अर दोनों लोग लुगाई जो थे भाई, जिनकी बेटी थी, वह बहुत भाई मेहनती थे, बहुत ज़्यादा मेहनती थे, अर जमा हट्टे कट्टे थे, उनकै कोई बीमारी नहीं थी, तो कोई कुछ नहीं था उनकै। तो या बस एक दिक्कत होगी थी उसकै के भाई डॉक्टरां नै या कुछ भाई होगी थी उसकै गड़बड़, तो फेर उसकै बच्चे कोनी होए। और उनकै भाई कोई बीमारी नहीं थी, खूब दगड़ दगड़ काम करें थे खेतां में, खूब दूध वाली म्हैस राखें थे, तो मौज थी सब क्याहें की। तो घर बार देख के ना उनका भाई जिनकै वो देखण आ रहे थे, उनका भी सुथरा काम था, अच्छा जमींदारा था उनका भी, और उनके भी भाई बाळक बढ़िया थे, सुथरे थे और पढ़े लिखे बाळक थे उनके भी। तो देख्या भाई उननै चा पाणी दिया, छोरी देखी, छोरी नै देखदे भाई उनकै निगाह में आगी छोरी, छोरी सुथरी भाई, अच्छी पढ़ रही, पढ़ाई पढ़ुई पूछ ली, सारे काम, और भाई उन्नै ठीक लाग्या प्रोग्राम। तो उसके बाबू नै कह राख्या था, अक बेटा, प्रोग्राम ठीक लागै तो ताम बोल्या पुचकारे आइयो, कोनी बार बार जांदे बोल्या, फेर किम्मे नी बोल्या, घणे बार बार में जाणै तै कोई फायदा कोनी बोल्या, खामखां ए लोभ थपै है, अपणा भी काम छूटै, अगल्यां का भी छूटै। तो उननै दोनों नै भाई बतला के ना अर रिश्ता पक्का कर दिया। कर दिया तो भाई राजी हो गए छोरी आले भी। आके वहाँ अपणे घरां बताई उननै सारी सिचुएशन ओड़ै की आके ना, अक बाबू जोड़ा भी जमा बढ़िया मिल गया भाई गेल छोरी का, अर सारा काम जमा बढ़िया है बाबू, जमा खांदे पींदे जमींदार हैं। ऊँ तो ले आपां नै के भाई के चाहिए है, फेर भी नू है रिश्तेदार भाई, खांदा पींदा सुथरी ढाळ भाई काम चालदा हो रिश्तेदार का तो जबे अच्छा लाग्या करै, तो रिश्तेदार जबे खुश होया करै है। तो बोल्या, "ठीक सै बेटा, जब तमनै सुथरा लाग्या तो बढ़िया ही होगा।" तो साल 6 महीन्यां में ब्याह टेक दिया और ब्याह हो गया। सुथरा ब्याह करया। अगला कै एक बेटी थी, क्याहें की भाई कमी थी ए नी, उसनै जमा भाई पूरा हंगा ला के ना ब्याह करया खूब धूमधाम तै। तो बहू आगी घरां, तो जिसा परिवार था भाई, इसी उनकै वा भी आगी। बड्डी बहू आ रही थी, वा भी बहुत बढ़िया थी, खूब उनका भाई आपस में बहुत मेल जोड़ था। और वा छोटी आगी, वा भी इसी आगी। तो जमा ठाठ हो गए भाई, नू कहा करें हैं, जिस घर में भाई दो बहू आणी हो, तीन आणी हो, और उनके मेल मिल जाए आपस में, तो वो घर सुरग बरगा हो जाया करै है, जिनका भाई सुख दुख एक हो जाया करै है, खुशी गमी एक हो जाया करै है, लाड प्यार एक हो जाया करै है, तो उस घर में भाई किसे चीज़ की कमी नहीं रहा करदी। तो वो घर भाई इसा ही हो गया सुरग के समान। तो खूब जमा भाई लाड तै रहवैं, प्यार तै रहवैं, अर जमा भाई तीजां बरगे कटण लाग गए सारयां के। तो साल हो गया था ब्याह नै, इन्हें दिनां की बात सै। एक बार तो भाई पहली कोथली ससुराले दिया करें हैं, अपणै या रिवाज है। तो एक बार तो भाई उसकी कोथली ससुराले दी आए, तो अगला सामण आया, तो भाई फेर उसकी कोथली आणी, तो वा बात बण गई भाई, के भाई भाई आली, भाई कोनी अगली कै। माँ बाप भाई बहुत कम आया करदे पहले, बहुत शर्माया करदे भाई आंदे ओड़े। और माँ बाप भाई ईब तो लाग गए 5-10 साल तै, 10-15 साल तै रोटी खाण ना तो बेटी कै भाई पाणी भी नहीं पिया करदे। अर वह माँ बाप इसे थे भाई, उनका पूरा भाई कदे तो यो चाल्या रहा था के बेटी के घर का वो पाणी भी नहीं पिया करदे। तो वा उसकी छोटी बेटी अपणे घर क्यां नै भाई, अपणे माँ बाबुआं नै नाटगी। उसके ससुराल्यां नै भी कह दिया, अक बेटी कोई दिक्कत नहीं, अक तू नाट जा। वो ना आड़ै भाई चा पाणी पीवैं, ना कुछ, बोल्या भूखे तिसाए आड़ै आवेंगे, अर कोई ज़रूरत नहीं बोल्या, जब ये तू ओड़ै जावेगी नी, जब ये दे देंगे तन्नै बोल्या, जो कुछ देणा होगा, अर तू नाट जा। तो वा नाट गई अपणे माँ बाबुआं नै, अक माँ बाबू तंग ना होइयो आप, अर कोई ज़रूरत नहीं कोथली लेके आण की। अर मैं आऊँगी नी, जबे दे दियो। मेरे सासू ससुरे भाई सारा परिवार राजी है म्हारा, नू ए कहवै है। अक हम बिल्कुल भी भाई अपणे रिश्तेदार नै तंग करके राजी नहीं। तो अपणा सुथरी लागी भाई उननै भी बात। लेकिन भाई सोचैं तो वै भी बिचारे, अक देख म्हारा भी बेटा होंदा अर तो आज मेरी बेटी की भी कोथली लेके जावै रै, अर वा भी भाई राजी होवै रै। तो फेर के होया, वो बड्डी बहू थी जो, उसके भाई नै भाई कोथली लेके आणा था। तो उस बड्डी बहू नै के कर्या, अपणे भाई तै कह दिया, अपणी माँ तै कह दिया भाई, अक माँ, मेरी कोथली के गेल्लै मेरी दुराणी की भी कोथली दे दिए तू। तो भाई वै भी खूब बढ़िया थे सारे। तो ठीक है बेटी बोल्या, उनकै भी भाई किसे चीज़ की कमी नहीं थी, उनकै भी ठाठ थे भाई, पूरा बड्डा जमींदारा था उनकै भी। तो उसकी माँ नै के कर्या भाई, उसकी दुराणी की भी अर अपणी बेटी की भी भाई एक से सूट ल्या दिए, सारा सब किमे एक सा सामान ल्या दिया और दोहरा सामान भाई खाण पीण का। और लद्या आया भाई तो भाई जेठाणी आला तो आ गया, अक भाई बड्डी बहू की कोथली आगी, बड्डी बहू की कोथली आगी। भाई नू सुण के नै वा बिचारी नाट तो गई, लेकिन मायूस सी होगी वा। उसनै भाई एक और बात मेरै बताणी याद नहीं रही। उस बेटी नै भाई बहुत नदीद था, बहुत नदीद था उसनै भाइयां का। वा आस पड़ोस में देख्या करदी, उसकै नू होया करदी, आए मेरे भी भाई होंदा अर तो मैं भी राखी बांधूं र, मेरे भी भाई होंदा अर तो हम नू खेलां र, नू लड़ां र, नू भाई खावां पीवां र। तो उसकै बहुत चाह था भाई का। तो करै के भाई भगवान की मर्जी। तो वा थोड़ी सी मायूस सी होगी। तो फेर वा उसकी बड्डी जेठाणी बोली, अक आए, बोल्या, नू किसा भूंडा सा मुँह कर लिया तन्नै? ना बेबे, बोल्या, नू ना करै। अरे बोल्या, कोथली मेरी मेरी कोनी, कोथली बोल्या तेरी भी आई है। बोल्या, मेरी? अक हाँ, भाई ल्याया है बोल्या, तेरा भाई मेरा भाई के न्यारे हैं बोल्या, यो है बोल्या तेरा भाई, अर यो है मेरा भाई, भाई ल्याया बोल्या दोनुआं की, तू क्यूँ माड़ा मन कर रही है? तो भाई या बात सुण के नै अर खूब राजी होगी वा उसकी दुराणी। अर भाई दोनुआं का सिर पुचकार्या भाई नै आके नै, अर सारा सामान संभलवा दिया, ले बेबे यू तेरा है, ले बेबे यू तेरा है। तो भाई इसे मन मिल गए। अर वा भाई बेटी नै, उसनै भी भाई बहुत चाह था भाइयां का, तो वा अपणे जेठाणी के भाई नै भाई जमा भाई दिल तै नू चाहण लागी, अक जुकर सगा भाई होया करै है, तो इतना ही भाई उसके मन में उसके प्रति जमा लाड प्यार हो गया। तो आपस में भाई आंदा जब बात करणी, जमा जुकर भाई अपणे भाई गेल्लै कर्या करै, जमा नुए रहण लागी वा ऊपरा तली भाई उसके भाइयां गेल्लै भाई हंसी मजाक करणा और कुछ, तो इतने मन मिल गए उनके। तो फेर के होया, एक दो साल पाछै उसका जो छोटा भाई था जेठाणी आला, तो उसका कोरस में नंबर पड़ गया। अर वो कोरस जित ओड़ दुराणी का गाम था, वो नूना ही पड़ा था भाई, उसकै नज़दीक पड़ा था 5-4 किलोमीटर, जड़ै उस छोरे नै कोरस करणा था। तो फेर सारे राजी हो गए, अक भाई इसका छोटा भाई का कोरस में नंबर पड़ गया अर ओड़ै पड़्या है फलाणी फलाणी जगह, लेकिन रहणा तो पड़ेगा ओड़ै, क्यों घर तै दूर हो गया अर ओड़ै रहवैगा। तो भाई ओड़ै तो उन्हें के हिसाब तै खाणा पीणा पड़ेगा भाई। आच्छे तकड़े जमींदार थे भाई, खूब घी दूध खा राख्या था बाळकां नै, तो बाहर इसा कड़ै मिलै था। तो फेर या बात सुण के नै वा छोटी दुराणी बोली, अक बेबे, बोल्या, नूना तो फेर वो तो म्हारे गाम कानी है, बोल्या, शहर जमा नजदीक के पड़ै है, जमा 4-5 किलोमीटर है। फेर भाई नै बोल्या, दूसरी जगह रहण की के जरूरत है, ओड़ै रहण की के जरूरत है, अपणे पढ़ाई करी अर अपणे आ जा माँ बाबुआं धोरै, कोई भी कोनी ओड़ै, अर पूरा घर पड़्या है, कुकरे पढ़ो बैठ के नै, कुकरे भाई कुछ करो। तो बोल्या, मैं तो नू चाहूँ हूँ अक अपणा भाई अर ओड़ै रहवै भाई अपणा घरां, तो ओड़ै वै भी एकले हैं माँ बाबू, उन्नै भी सहारा हो ज्यागा अर 2 साल तो रहवैगा। तो उसनै यो भाई बात रख दी अपणी जेठाणी आगै। तो ओड़ै भी भाई जो परिवार था उनका, उन्नै भी ठीक लागी बात, अक कहवै तो ठीक सै, अर देख उसका जी लगता हो तो रह ज्यागा। तो फेर उसनै जेठाणी नै भाई अपणे घरां बता दी या बात, अक न्यू अर न्यू कहवै है या मेरी दुराणी, अक ओड़ै रह ज्यागा भाई, अर ओड़ै कोई नी उनके धोरै, उननै भी भाई सहारा हो ज्यागा। अर सुथरी ढाळ अपणा पढ़ाई कर लेगा ओड़ै एकांत में, कोई नी ओड़ै डिस्टर्ब करण आळा। अर 4-5 किलोमीटर का फर्क पड़ै है। तो उसनै अपणे माँ बाबुआं तै भी कह दिया छोटी नै, तो सारयां धोरै भाई या बात चली गई। तो वो माँ बाबू भी बहुत राजी होए, अक जमा बढ़िया बात कही बेटा तन्नै तो या, अर हम तो जमा राजी होए, अक 2 साल तो रहवैगा भाई म्हारै धोरै वो बेटा, अर हम भाई जमा खूब सुथरी ढाळ उसका भाई किसे चीज़ की कमी नहीं आण द्यांगे। तो वै भी राजी हो गए, वै भी राजी हो गए। तो उन्नै वो बेटा भाई घाल दिया, दुराणी का घरां घाल दिया, जिठाणी का भाई, कोरस करण खातर। अक बेटा देख, सुथरी ढाळ समझा के घाल्या, अक बेटा, जिसे हम माँ बाबू हाँ, वह भी तेरे इसे माँ बाबू हैं। देख बेटा, उनका बेटा कोनी, अर तू जमा 2 साल उनका बेटा बन के रहिए बेटा, उनका हाथ भी बटाइए थोड़ा बहुत काम में। अर काम में कमजोरे नहीं थे बालक, उन्नै भाई काम भी कर राख्या था, पढ़ाई भी कर राखी थी। अक ठीक सै माँ, आप चिंता ना करो बिल्कुल भी। अर जुकर आप सोचो हो नी, मैं न्यू ए करूँगा। तो भाई अपने हो गया राजी। अक एक तो बात कह दी उसने, अक माँ एक बात कहूँ देख, जब मेरा जी लग गया तो मैं रहूँगा, अर जब मेरा जी ना लग गया नी माँ, फेर मेरे पे पढ़ाई कोनी होवे। अक ठीक है बेटा, या बात तेरी हमने मान ली, तू भी ना 20 दिन रह के देख, तेरा जी लग गया तो रह जिए, अर ना तो बेटा जबरदस्ती तो के कर सकां हाँ। तो अपना चल्या गया वो अपनी दुरानी के घरां। तो जाके ना भाई जमा वह खूब राजी होए दुरानी के माँ बाप, जणु उन्नै तो नू हो गया, जणु म्हारा ही बेटा आ गया। तो भाज के ना भाई दोनों वहाँ ना कोली भर ली उसकी, अक बेटा तू नू ना सोचिए, अक हम उसके माँ बाप हाँ, हम तेरे भी माँ बाप हाँ। अर तू कुकरे रो, कितने दिन रो, अर सुथरी ढाल पढ़, तन्नै कोई काम की चिंता नहीं, कुछ नहीं करणा तन्नै, सब किमे मिलेगा, धोए धाए लत्ते मिलेंगे भाई, खाण नै रोटी मिलेंगी, अर जुकर भी तेरे पे पढ़्या जावे बेटा, नू पढ़, अर हम तेरे साथ सां। तो अपने उनकी बात सुन के ना, अर उनका लाड प्यार देख के ना, उस छोरे का तो भाई शुरू वाले दिन जी लाग गया उड़े। तो देखो भाई, लाड प्यार इसा हुआ है, वो दिल बता दिया करे है। कहिए भाई ऊपरले मन तै फॉर्मेलिटी कर रहे हैं, के दिल तै भाई इन्नै मेरा दिल तै दिल जोड़या है, तो यू बता दिया करे है नकली असली वाला चेहरा और नकली असली प्यार। तो उसका भाई उस्से दिन हो गया, हाँ, इसा लागे मन्नै कि मेरा जी लाग जाएगा। तो अपना जान लाग गया कोर्स पे, भाई जमा टेम पे जावे, टेम पे आवे, सुथरी ढाल भाई। सारे भाई उनका काम में भी हाथ बटाण लाग गया, क्यों म्हैस मूस भी राख्या करदे अच्छी दूध घी आली, और खूब भाई खाया करदे और खूब कमाया करदे। और वह नाटैं बेटा ना, तू पढ़ाई पर जोर दे, तन्नै काम की कोई चिंता नहीं। फिर भी वो भाई कोनी मानदा। तो वह कहण लाग गए, अक बेटा, चाचा चाची नै तो रहण दे। वो चाचा चाची लाग गया था उन्नै कहण, क्यों वो भाई और दुरानी के माँ बाबू हो गए तो चाचा चाची कह लो या मौसा मौसी कह लो, तो चाचा चाची लाग गया था कहण। अक बेटा, अक इसे तो चाचा चाची, इसे माँ बाबू, तू हमनै माँ बाबू ए कह लिया कर नै, मुँह सा भर जा, अर म्हारा भी और जी लाग जाएगा तेरे धोरै। अक ठीक सै चाचा, अक फेर चाचा कहवै है। तो उसनै भाई एक दो दिन तो आई उलगत सी, शर्म सी कंधी आण, तो 5-7 दिन में वो तो भाई इसा ढाला पड़ गया, माँ बाबू, माँ बाबू। तो भाई माँ बाबू तो जमा राजी हो गए, ओहो, जमा भाई भगवान नै म्हारी तो मौज कर दी। तो खूब उसनै भाई खाण पीण नै देवां, खूब भाई उसनै कुछ भी चाहिए तो उननै कह दिया, अक इसा ए थारा बेटा अर इसा ए म्हारा बेटा, म्हारै किसे चीज़ की कमी नहीं है, कमी आपकै भी कोनी, लेकिन म्हारै भाई बरतणिया कुण है? तो इस बेटे का जो खर्चा 2 साल लागेगा, कोई पीसा नहीं ल्यावेगा बेटा उड़ै तै, हम लावांगे इसका खर्चा जो भी लागेगा इसका, अर आड़ै रहेगा, आड़ै खावेगा, आड़ै कमावेगा, आड़ै पढ़ेगा। तो उसनै या खोल भी कर दी भाई दुरानी का बाबू नै। तो एक बार तो वह नाटे, फिर कोनी भाई वो मान्या, अक ना भाई, क्यों तीसरे दिन भाई उनको गाल्या, यो पीसे पीसे दियो, आज मन्नै इतने चाहिए, आज इतने चाहिए हैं। अर आड़ै की आड़ै भगवान नै मौज दे राखी है भाई, किसी चीज़ की कमी है नहीं, कितने भाई यो ले जाइयो, कितने बरत लियो, कोई दिक्कत नहीं। तो अपने भाई जमा मौज होगी उस छोरे की भी, जमा इतनी सेवा करावां भाई उसके माँ बाबुआं तै भी घणी। अर भाई खूब लाड प्यार तै राखां, आगे तै आगे धोए धाए कपड़े, भाई नहाण नै पाणी, सब किमे भाई, वा तो उसकी माँ तै भी फालतू होगी। अर वो जमा जी ला के भाई ओड़ै पढ़ण लाग गया और इसा रच बस गया वो भाई 2 साल में। तो जमा है के जणु यो उन्नै तो नू लागण लाग गया है के यू म्हारा ही बेटा है, अर उसनै नू लागण लाग गए है के जणु ये मेरे माँ बाबू हैं। और वा दुरानी भी भाई आंदी पीर में, तो वा इतनी खुश होंदी, इतनी खुश होंदी उस भाई नै देख के ना, उसका नूए नहीं रहा कि यू मेरा सग्या भाई कोनी। तो नूए वह बाण भाइयां आली हरकत, वह बाण भाइयां आली हांसी, तो जमा दिल तै भाई दिल मिल गए उनके सारयां के। तो फिर वो छोरा जाया पाछे वह भी देण लाग गए कोथली सीधे दोनों बाणां के, दोनों दुरानी जेठानियां के, अर वह भी देण लाग गए। तो दोनों तरफ तै भाई आण लाग गए, क्यों 2 साल तो उसनै रहणा ही था। अक भाई हम तो कोनी आंदे, लेकिन म्हारै धोरै भाई म्हारा बेटा है, यू तो आ सकै है, हमनै तो आवै है शर्म। तो फिर वा भी भाई खूब उसनै दोनों दुरानी जेठानियां के खूब बढ़िया देंदी, अर नून तै भी बढ़िया आंदे। तो 2 साल हो गए कोर्स नै। तो फिर जाण का टेम आया, नू हो गया भाई, इब तो यू महीना 20 दिन में जावेगा। तो माँ बापां नै सोच होगी भाई, अक भाई बेटा जावेगा, अर हम तो इतने इसके भाई मोह पड़ गया हमनै तो इसका में है, हमने म्हारी बेटी भी याद कोनी आंदी इस बेटे के गैल, म्हारा नुए कोनी रह्या अक यू हमने पैदा नी करया। तो उसका भी नुए हो गया भाई, वो 2 सालां में बहुते कम गया वो अपने घरां, अपना खूब पढ़ाई करदा जी ला के न, अर जी लाग रहा उसका आस पड़ोस में भाई, हंसमुख छोरा था, सब गैल ओड़ा पूरा गाम गैल भाई उसने जान पिछाण कर ली। नू तो भाई वो बांध के नी राख्या उनने, अक बेटा तेरा हाण के जो भाई सैं आस पड़ोस में, उन गैल हंस्या कर, बोल्या कर, बतळाया कर, तो एकला तो तू बोर हो जाएगा। तो उनने भाई खुली छुट्टी दे दी, जुकर तू रहना चाहवे नू रो बेटा। अर वो भाई जाणै था जुकर रहना है मन्ने। तो उसने खूब भाई ओड़े 2 साल रह के ना पूरा गाम में शाबाशी ले ली, अक भाई छोरा तो देख्या भाई बहुत बढ़िया छोरा, अर माँ बापां ने भाई कसर नी छोड़ी उसके। तो फिर जाण लाग गया भाई, जब नी बाकी रही माँ बापां के, तो दोनों भाई वहाँ जमा फूट फूट के रोण लाग गए। बेटा जाण लाग गया जब। तो फिर भाई बेटा भी रोण लाग गया। तो वो भी भाई इतना रच बस गया था उड़ै, तो फिर वो चल्या गया भाई, चल्या गया। तो माँ बापां के भाई रोण रोण में नी सधी, वो जमा हट्टे कट्टे भाई, उनका कोई बीमारी नी थी, कोई कुछ नी। तो उस बेटे के जायां पाछे उनके हेरुए लाग गए उसके, उस बेटे के हेरुए लाग गए दोनों माँ बाबुआं के, अर बीमार हो गए वो। तो बेरा पट गया भाई उनने भी, अक बीमार हो गए। तो नूने तो भाई जो वह दोनों थी बाहण, दोनों वहाँ आगी। नूने तो भाई उनके माँ बाबू और वो छोरे ने बेरा पट्या भाई, छोरा भाज्या आया, अक बीमार हो गए। उनका तो भाई 2 साल रह्या में, उनका तो कदे बुखार भी नी चढ़्या था। तो जाके देखी उनकी हालत भाई, तो भाई देखते बेटा ना रोण लाग गए, फिर कोली भर के ना, और वो बेटा भी। तो भाई माँ बाबुआं ने देख्या, उनने बता तो राखी थी भाई, अक मेरा तो इतना जी लाग रहा है, अर जमा मन्ने तो आप तै भी घणा लाड करे हैं, आप तै भी घणी सुथरी ढाल राखे हैं। उन माँ बाबुआं ने भाई, बाहणां ने भी उनने सारी बातां का बेरा था, अक ये कुकर रहवे हैं, तो बिछड़ेंगे जब तो भाई फिर दुख तो बहुत घणा होवेगा, फिर किमे था ही नहीं उनके बिचार्यां का। और तो फिर उन हालत देखी माँ बाबुआं ने, तो नू बोले, अक चिंता ना करो आप, यू बेटा तेरा है नी, तेरे ही धोरे रहवेगा। बोल्या, आज तै यू बेटा हमने तेरी झोली में घाल दिया। तो दोनों भाई माँ बाबुआं ने बतळा के न किसे पे नी पूछ्या उनने, और उनने खुद फैसला कर लिया दोनों माँ बाबुआं ने के चिंता ना करो और उठ लो, खड़े होके काम लाग जाओ। हमने बेरा है तम क्यां तै बीमार हो रहे हो, थारे लाग गए हेरुए इस छोरे के, और हम भी इसे निर्दयी कोनी, कोई बात नी, म्हारे धोरे एक बेटा म्हारे धोरे है, एक बेटा थारे धोरे रह जाएगा, के दूर है कुणसा? अर आज तै बोल्या यू बेटा थारी झोली में घाल दिया। जित वहाँ छोरी ब्याह राखी थी, वहाँ रिश्तेदार भी भाई इतने खुश होए, इतने खुश होए कि जमा खुशी का ठिकाणा नी रह्या। अक माँ बाबुआं ने भाई बहुत बढ़िया यो वो करया है फैसला। और वहाँ छोरी इतनी राजी होई, बहुत घणी राजी होई, हाय मेरा भाई, हाय मेरा भाई। भाई वा दुरानी, उसने तो भाई पहले उस छोरी ने तो इतना चाह था भाइयां का, तो या बात सुन के ना जमा नू हो गए वह दोनों लोग लुगाई, जुकर सूखे धानां में पाणी आ जाया करे है, नू पागल से हो गए खुशी में, कुआं रोवें कुआं हंसें। अक यू भाई इतना बड़ा सरप्राइज, इतना बड़ा भाई म्हारे तै एक तोहफा अनमोल मिल गया भगवान ने। भाई भगवान का लाख लाख शुक्रिया अदा करया उनने, और उन माँ बापां का भाई बहुत शुक्रिया अदा करया। अक आपने जो काम करया है, तो यो भाई हम तो आपका एहसान जीवन भर नहीं भूलांगे। और यू बेटा भाई आज तो हम ये भी इसका पक्का गोदनामा लिखवा लेंगे। आज तो यू बेटा भाई म्हारा बेटा हो गया, आपने म्हारी झोली में घाल दिया, तो आपने इब इसकी चिंता करण की कोई ज़रूरत नहीं। तो उनकी भाई वो आदमी भाई पाँच चार जो बड़े बड़े थे आस पड़ोस के, उन्हें भी बुला ल्याया अक नू अर नू फैसला होया है, नू अर नू करया है। तो वह भी भाई सारे राजी हो गए। अक बहुत बढ़िया बात है भाई, बहुत बढ़िया, हमने बहुत खुशी हुई। और यो बालक हमने भाई देख लिया था 2 साल, इस बरगा बालक भाई हमने तो म्हारा पूरा गाम में नहीं, जिसा भाई यो म्हारे बरग्यां के बोल्या चोढ़े लाग गया, सब भाई छोटे बड्या ने नुए कही। अक हमने भी भाई बहुत दुख होया, यो आड़े तै कोर्स करके गया जब, तो हमने तो भाई बहुत खुशी है। अगर आप तै यू बेटा मिल गया तो हमने तो बहुत ज़्यादा खुशी है। और इब कमी क्यां की रहगी भाई, इनका भी बेटा है, आपका भी हो गया, अपना एक बेटा इन धोरे रहेगा, एक थारे धोरे रहेगा, दोनों बाहणां के भाई भाई हो गए, दोनों के बेटे हो गए। तो भाई चुगरदे तै सारा गाम भी खुश हो गया। तो छोरियां के सासराले भी खुश हो गए और भाई माँ बाबुआं नै तो होणा ही होणा था। तो फेर उन्नै पक्का गोदनामा लिखवा दिया और फेर बहुत सुथरी ढाळ भाई वह रचे बसे, सुथरी ढाळ उनका भाई बहुत बढ़िया भाई खानदानी घर के थे भाई। तीनों ए चारों भाई जो रिश्तेदारी थी बहुत बढ़िया थे, बहुत बढ़िया। और भाई खूब धरती पाणी था, किसे का किसे चीज़ की कमी नहीं थी। और भाई सारयां का लाड प्यार की और भाई क्यां की भी कमी कोनी थी। तो इसे इसे परिवार तो भाई बहुत छिद्दे मिले हैं। तो बताइयो भाई, आपनै के सीखण नै मिल्या और किसी लागी भाई या बात? मैं तो जमा सुण के ना भाई या बात जमा गदगद होगी। तो बहुत खुशी होई मन्नै तो या इस बात तै भाई, आप बताइयो। तो देखो भाई, बहुत बढ़िया करया उन माँ बापां नै, उनकी भाई हालत देख के, उनका दुख देख के ना, अक 2 साल भाई इन्नै तो यो इसा बणा लिया है कि जुकर जाम्योड़ा होया करे है, तो वह समझ गए भाई उनकी लाड प्यार नै और सब क्यां नै, बेरा तो उन्नै पहले था, तो उन्नै भाई बहुत महानता दिखाई देण आळ्यां नै, और भाई लेण आळ्यां की भाई झोली भरगी। भगवान नै भाई सब किमे हो गया, तो भगवान की दया तै भाई किसे चीज़ की कमी ए नहीं रही, कमी और थी ए नहीं भाई, बेटा की थी, वो बेटा भी मिल गया। तो मन्नै तो बहुत ज़्यादा तो खुशी होई भाई, बहुत बढ़िया लागी। और बहुत भाई मैं तो सैल्यूट करूँ भाई उन माँ बापां नै जिन्नै भाई अपणा बेटा दिया, पाळ्या पुळ्या, और उन्नै भाई 2 साल इसा राख्या है कि वो इसा रच बस गया है कि वो उन्नै का हो के रह गया। तो बहुत खुशी होई भाई इस बात तै। तो न्यूए नहीं होंदा भाई बाळक, तो बाळक प्यार की भाषा नै जाणै है, तो उन्नै इतना लाड प्यार करया, तो उसनै भी भाई बहुत खुशी होई। वो भी खुशी खुशी भाई उसनै अपणे माँ बाबू अपणा लिए, वो सरकारी जॉब पर भी लाग गया। कमी थी ए नहीं घर में क्यां की, ब्याह दिया, बाळक हो गए भाई। तो उस बेटे के फिर दो बेटे हुए, तो उनकी भाई देखो फिर वा बदल गई। तीन चार पीढ़ियां के बाद तो उनका भाई वो बदल गया। तो उस बेटे के दो बेटे हुए, तो बहुत खुशी मनाई भाई उन माँ बाबुआं नै। उन्नै तो बिल्कुल न्यूए नहीं लाग्या है कि यू म्हारा नहीं है, तो जमा उन्नै तो भाई जमा दिल तै न्यू अपणा लिया है कि यू हमनै जन्म दिया है। इसा हो गया भाई उनका जाके ना, तो अंधेरा हो गया है भाई। बताइयो आपनै किसी लागी या भाई सच्ची बात। राम राम, जय हरियाणा, जय भारत।